ये सखी घसवाहिन से फसल बा। हमर बहुआ के पापा ये सखी घसवाहिन से फसल बा। अरे घूमे ले रतवाही हो, अरे घूमे ले रतवाही बरहु जात के हौसल बा। हमर बहुआ के पापा ये सखी घसवाहिन से फसल बा। हमर बहुआ के पापा ये सखी घसवाहिन से फसल बा। बगल में बात ओकर गाँव हो, बिया छव धरनी बाबा धरे ले छाव हो। गाँव के बगल में बात ओकर गाँव हो, बिया छव धरनी बाबा धरे ले छाव हो। हमरो से ज्यादा सैया जी के दिलवा में बसल बा। हमर बहुआ के पापा ये सखी घसवाहिन से फसल बा। हमर बहुआ के पापा ये सखी घसवाहिन से फसल बा। डीजे विकास लीगा सीतामढ़ी। प्रेमी हो लागल हो पाता ओकरा से जोड़ले बारे हौवाला नाता। राइटर थारू सुबुध लागल हो पाता ओकरा से जोड़ले बारे हौवाला नाता। हमर बहुआ के पापा ये सखी घसवाहिन से फसल बा। हमर बहुआ के पापा ये सखी घसवाहिन से फसल बा। अरे घूमे ले रतवाही हो, अरे घूमे ले रतवाही बरहु जात के हौसल बा। हमर बहुआ के पापा ये सखी घसवाहिन से फसल बा। हमर बहुआ के पापा ये सखी घसवाहिन से फसल बा। RCM रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।